काजी रउआ इंटरनेट चलोला से फुर्सते नहीं खे, जब देखी तब इंटरनेटे में लागल रहतानी। अरे तो ऐसे काहे बोला तारू? ऐसे ना तो कैसे बोली। सावन के पावन महीना में सब देवघर जाता, हमहू जाइब बाबा पे जल ढारे। ओहो तमे टेंशन के कौन बात बा, आवन हम एहिजे से बाबा पे इंटरनेटे से जल ढरवा देता नी। का कहनी हो? ला है सुना। बोलो बोलो परमेश्वर नाथ की। ओम नमः शिवाय बोलो, नमः शिवाय। ओम नमः शिवाय बोलो, नमः शिवाय। देह सुकवार भइल देवघर के अब जाई इंटरनेट आवे से। देह सुकवार भइल देवघर के अब जाई इंटरनेट आवे से। इंटरनेट आवे से हो धनी बाबा को जल ढालल जाई। इंटरनेट आवे से हो रानी बाबा को जल ढालल जाई। देह सुकवार भइल देवघर के अब जाई इंटरनेट आवे से। देह सुकवार भइल देवघर के अब जाई इंटरनेट आवे से। इंटरनेट आवे से हो रानी बाबा को जल ढालल जाई। इंटरनेट आवे से हो रानी बाबा को जल ढालल जाई। राहुल भैया देवघर अब जाए के ना पड़ी हो। राहुल इलेक्ट्रॉनिक से अपन भेजे से बाबा पर जल ढार दी हो, खाली वो बटमिए दाबे के तो बा। अच्छा ये रतन बाबा मिलावले रहा बढ़िया मत पहले रहा पास से। और बबुओ के मन करता हो देवघर जाए के, का जरूरत है इजे ले सृष्टि को जल ढारा जाई। दावा हो बाबू इजे से भैया तोहरो मेहरारू बड़ा सकेता परत रहतारी। उनको से कहा कि देवघर अब रामपुर मत जा, लैपटॉप ले बस ऑन करस क्लिक करस से ये से जल ढरा जाई। मोटर से गाड़ी चले टीवी रिमोट से, हो जाता मोबाइल चार्ज सवर प्लेट से। अरे नया जमाना में कुछ नया काम कराइए आदित्य भैया। अपन मेहरारू आ साली के देवघर मत ले जा, और साथे साथे विजयो भाई के तनी देखा दा कि का नेट से होला। मोटर से गाड़ी चले टीवी रिमोट से, हो जाता मोबाइल चार्ज सवर प्लेट से। नया नया फिल्म देता टाटा स्काई इंटरनेट आवे से। नया नया फिल्म देता टाटा स्काई इंटरनेट आवे से। इंटरनेट आवे से हो जानू बाबा पर जल ढालल जाई। इंटरनेट आवे से हो रानी बाबा पर जल ढालल जाई। ए इंदल भैया, ए रवि भैया, अरे टिकट कटवाइए ला हो। अरे ना तो रिजर्वेशन करवा लो, नेटे से सब हो जाता। नया जुग आइल बा, नया जुग में उड़ो, काहे चिंता करे तारो। बाबा धाम एजे से पहुँच दीबो। फेसबुक खोली सभे देखे इमेज हो, मिले नया नंबर त करे कांटेक्ट हो। उतना दूर का जाए के जरूरत बा, पैसा खर्चा कैला के। एजे से जल ढरा जी, एजे से जल ढरा जी तो कोनो दिक्कत बा तारा? बोलो। फेसबुक खोली सभे देखे इमेज हो, मिले नया नंबर त करे कांटेक्ट हो। ऑनलाइन फार्म सभे जात बा भराई इंटरनेट आवे से। ऑनलाइन फार्म सभे जात बा भराई इंटरनेट आवे से। इंटरनेट आवे से हो
धनी बाबा पजल ढारल जाई। इंटरनेटवे से हो रानी बाबा पजल ढारल जाई। ओम नमः शिवाय बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो नमः शिवाय। सुनी ना देवघर नगरिया भीड़ होई घमासान हो, राजू रंग बाज रंजित गए हैं पुरगाराम हो। देवघर नगरिया भीड़ होई घमासान हो, राजू रंग बाज रंजित गई है पुरगाराम हो। लैपटॉप ऑन करके देख लिहल जाई इंटरनेटवे से, लैपटॉप ऑन करके देख लिहल जाई इंटरनेटवे से। इंटरनेटवे से हो धनी बाबा पजल ढारल जाई। इंटरनेटवे से हो रानी बाबा पजल ढारल जाई। देह सुकवार भइल देवघर के अब जाई इंटरनेटवे से, देह सुकवार भइल देवघर के अब जाई इंटरनेटवे से। इंटरनेटवे से हो धनी बाबा पजल ढारल जाई। इंटरनेटवे से हो रानी बाबा पजल ढारल जाई।